कहूँ खाए रहिबे उपराहा त पेट भरहा लगथे ना, आगी ले जर के निकले चीज जरहा लगथे ना। अउ कहूँ हमर कपड़ा, पैंट, जींस या बैग के चैन ढिल्ला हो या फ्री हो जाए, त ओला धरे पहिने वाकई में अरकरहा लगथे ना। हाँ संगवारी हो, हमर कपड़ा, पैंट, फुल पैंट, जींस, जेमे चैन के सुविधा हे, चैन युक्त वाले बैग, झोला, सूटकेस, जतका भी कपड़ा अउ बैग हे जेमे चैन के सुविधा हे, अउ ये चैन मन में बेचैनी आ जाए ना, मने फ्री हो जाए, त ओला धरे में, पहिने में वाकई में अरकरहा लगथे। त आपके ये बेचैनी दूर करे बर आगे लुली कसा के ये हमर हरीश जगनेकर जी हा। जी हाँ संगवारी हो, हरीश जगनेकर जी आपके फ्री चैन ला बढ़िया बनाए बर हे। त आपके घर में जतका भी चैन वाले कपड़ा हे, झोला हे, बैग हे, जेकर चैन मन फ्री हो गे हे, त ओला हमर ये हरीश भैया कर लाओ, अउ वो चैन फ्री हे तेला बनवा के तुरते सुविधा पाओ। करमा के ताल म झूमे संगी जहुरिया। करमा के ताल म झूमे संगी जहुरिया। लइका मन स्कूल जाथे पढ़े बर ना, त अपन साथ में पीछे में बैग लेके चलथे, बैग ला साथ में धर के चलथे। फेर वो बैग में एक नहीं, कई ठन चैन रहिथे, अउ वो बैग के एक आध ठन चैन कहूँ फ्री हो जाए या ढिल्ला हो जाए, त उही लइका मन वो बैग ला अपन साथ में रखना पसंद नहीं करे, ओला साथ में स्कूल ले जाना पसंद नहीं करे, घर में ला पटक देथे, फेंक देथे। तहन सियान मन घलोक नाराज होके बैग ला कचरा म डालथे, नहीं त फेंके ल धरथे। अरे, वो बैग ला फेंके के जरूरत नहीं हे, ओकर तो चैने बस फ्री हे गा। वो बैग ला निकालो, जेन पुराना हो चुके हे, वो बैग के चैन मन ला बनाए बर आहे इही हमर हरीश जगनेकर जी हा। अउ एकर संगे संग महिला मन घलोक आजकल बढ़िया बढ़िया फैसिलिटी बैग लेके चलथे, ओकरो बैग मन के चैन फ्री होल धरथे। त जतका भी अइसन आपके घर में इम्पोर्टेंट बैग हे, स्कूल बैग हे, गांव जाए के सूटकेस बैग हे, वो बैग के चैन मन फ्री हे, त ओला लेके आओ अउ हरीश जगनेकर भाई ओला तुरते बना के आपके बीच दे के जाही। तन ला झुमाई लेबो, मन ला मिलाई लेबो, तन ला झुमाई लेबो, मन ला मिलाई लेबो, करमा सुना दे संगी मोर, करमा सुना दे संगी। हाँ संगवारी हो, आपके अपन कपड़ा के चैन फ्री हे, आपके अपन स्वेटर के चैन फ्री हे, आपके अपन इम्पोर्टेंट कोट के चैन फ्री हे, आपके अपन फुल पैंट के चैन फ्री हे, त वो चैन फ्री हे तेला बनाए बर आगे हरीश जगनेकर जी। झटकुन अपन वो कपड़ा मन ला लाओ जेकर चैन फ्री हे, ओला तुरते बना के देथे हमर ये हरीश जगनेकर जी ह। ये लुली कसा वाले हरीश भाई के तीर में आओ अउ अपन फ्री होए, ढिल्ला होए चैन ला बनवाए के बढ़िया सुविधा पाओ। संगवारी हो, आज की युवा पीढ़ी मन के लिए फैसिलिटी कपड़ा पहनना कोई बड़े बात नहीं है। नानचू लइका से लेकर जवान तक अउ जवान से लेके सियान तक, सबो मन आजकल एक से बढ़ के एक महंगा वाले फैसिलिटी कपड़ा पहनत हे, जेमे कई ठन चैन के सुविधा रहिथे। फेर वो चैन कभू फ्री हो जाए या ढिल्ला हो जाए या चैन काम नहीं करे, तब वो कपड़ा ल ना तो देखे ल भाए, ना पहने ल भाए। अउ अतका महंगा कपड़ा ए त कहाँ फेंक दूहू जी? ओला बनाए बर आहे ना हमर ये हरीश जगनेकर जी ह। चैन फ्री हे का? चैन ढिल्ला हे का? त ओला बढ़िया बनाए बर, ओमे बढ़िया चैन के मशीन डाले बर आगे हमर ये हरीश जगनेकर जी ह। त ये हमर माइक बजत हे, तेकर तीर में तुरते आओ। आपके कपड़ा जेकर चैन फ्री हे, ओला धर के ही तीर में लाओ। तुरते बना के देवत हे हरीश भाई ह। चैन बनाए अउ सुधारे के बढ़िया सुविधा पाओ। या झुलनी मा झूल रहो, या झुलनी मा झूल रहो रे। या झुलनी मा झूल रहो, या झुलनी मा झूल रहो रे। गाय ले गवैया गा, या झुलनी मा झूल रहो रे। गाय ले गवैया गा। ये लुली कसा वाले हरीश भाई के तीर में आओ, अउ अपन ढिल्ला होए, फ्री होए चैन ला बनवाए के तुरते सुविधा पाओ। साग ला चुरचुराए बर तो मिरी हे का जी? घर परिवार में कपड़ा के चैन के सेती होवत अब्बड़ किरकिरी हे का जी? त ए लूली कसा के हरीश भाई आ गे हे तुहर तीर में। बताओ ना, तुहर बैग कपड़ा के चैन फ्री हे का जी? हाँ, तुहर पहिरे के कपड़ा, फुल पैंट, कोट, स्वेटर, इम्पोर्टेंट फैसिलिटी कपड़ा जेमे चैन के सुविधा रथे, ओकर चैन मन कहूँ फ्री होगे होही, ढिल्ला होगे होही, त ओमे नवा चैन मशीन डाले बर आपके बीच आहे हमर ये हरीश जगनेकर जी हा। तो आवव हरीश जगनेकर जी के तीर में, ये माइक के तीर में, अब अपन कपड़ा के चैन ला बनाए के, सुधारे के बढ़िया सुविधा पाओ। आजकल के महिला मन, लड़की मन, बेटी मन घलो बढ़िया फैसिलिटी बैग लेके चलथे, जेमे एक ठन नहीं, कई ठन चैन के सुविधा रथे। लेकिन ओकर एक आध ठन चैन फ्री हो जाए ना, या ढिल्ला हो जाए, तो बैग ला कचरा में डालथे, नहीं त फेंके ल धरथे, नहीं त कहूँ बरोय ल धरथे। त ओला बरोय के का जरूरत हे? अतिक महंगा के बैग ले हस, ला ना हमर तीर ला, हरीश भाई इही ला सुधारे बर आहे, वो चैन में नवा मशीन लगाए बर तो आहे। झटकुन ला दाई, झटकुन ला दीदी, झटकुन ला बहिनी। झूमर झूमर के नाच ले गोरी, ढोल नगाड़ा धिन धिन। झूमर झूमर के नाच ले गोरी, ढोल नगाड़ा धिन धिन। संझा के बेरा अगोर बोले रे, तैं चले आबे रे नो। संझा के बेरा अगोर बोले रे, तैं चले आबे रे नो। ए दीदी, ए महतारी, काला सुनत हस वो? माइक में काला गोठियात हे कहिके? हाँ, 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 ये हरीश भाई बइठे ते हा, ये तो चैन बनात हे वो। माने तुहर घर के जेन पुराना पुराना बैग हे नी, जेकर चैन मन फ्री हो जाए रथे, जेल तुमन भड़क के फेंक देथो, नी बरो देथो, त ओला बरोय के जरूरत नहीं हे। ला ना वो बैग ला धर के ला, वो कपड़ा ला धर के ला, जेकर चैन फ्री हे, ओला तुरते बना के देथे हमर ये हरीश भाई हा। हाँ, त ले आ अपन घर ले। किंदर किंदर के नाच ले बइहा, झांझ मजीरा झुम झुम। किंदर किंदर के नाच ले बइहा, झांझ मजीरा झुम झुम। संझा के बेरा अगोर लेहूं, तैं चले आबे रे नो। संझा के बेरा अगोर लेहूं, तैं चले आबे रे नो। महंगा महंगा बैग ले हन, कहूँ मेर आए बर, कहूँ मेर जाए बर, काम में जाए बर, फेर चैन फ्री हो जाए त अरकरहा लगथे गा। धरे न निभाए, साथ में लेगे न निभाए, कहूँ मेर बरोय ल भाथे, त ओला बरोय के जरूरत नहीं हे, अतका महंगा के बैग हे, चैने तो फ्री हे ना, चैने तो ढीला हे ना, ओकरे बर तो हरीश भाई आहे आपके तीर में। त आओ, वो चैन वाले बैग मन ला धर के लाओ, जेखर चैन मन फ्री हे, वो कपड़ा मन ला धर के लाओ, जेखर चैन मन फ्री हे या ढिल्ला हे, ओला तुरते बना के देथे हमर ये हरीश भाई हा। संगवारी रे, माया बांध रे, ये प्रीत के। संगवारी रे, माया बांध रे, ये प्रीत के। जोरे गटोरे छोटे रन तोरे नाम के। आजा देवर के छइहारे मोर नाम। ये लूली कसा वाले हरीश भाई के तीर में आओ, अउ अपन ढिल्ला होए, फ्री होए चैन ला बनवाए के तुरते सुविधा पाओ। डोरी छूटे झन तोरे नाम के, आजा देवर के छइहारे मोर गाँव के। ये लूली कसा वाले हरीश भाई के तीर में आओ, अउ अपन फ्री होए, ढिल्ला होए चैन ला बनवाए के बढ़िया सुविधा पाओ। तोला का होगे नइ चिन्हे परोसी, कइसे बानी तोर बदल गे ना रे तो, कइसे बानी तोर बदल गे ना रे तो।